बहुत पतला धान है, तेकर बर उखाड़ के एला जो है जोताई करके फिर से एमन लगाना है। तेकर बर, हैं? नहीं देखो, ईशा के मम्मी तो प्लास्टिक ला ओढ़िस हे, खुमरी बोलथे एला, अउ सिर में रस्सी बांध दिस हे, देखो। तो संगवारी मन, अभी जो है एक साइड के निंदाई हो गए और अभी एला ले जात हे ओती रोपे बर। ये देखो, ईशा के मम्मी पकड़त हे, ले जात हे सब पौधा मन ला धान के। ये देखो, काफी बड़े बड़े हो गइस हे, बहुत लंबा लंबा हो गइस हे। जय जोहार संगवारी मन, स्वागत है और एक नया ब्लॉग में। संगवारी मन, अभी बजत हे सुबह के 6:30 और बिहनिया बिहनिया सब झन ला जोहार। तो संगवारी मन, मैं अभी आ गया हूँ अपन घर ले बाहर हूँ और संगवारी मन, अभी हमर बइला मन ला देना है नाश्ता पानी। तो देखो, फिलहाल ओकर बर माढ़िस हे करा घास, तेला ले जाके देथन, काबर कि ओती बांधल है बइला मन ला। तो चलो भाई, पानी भी दे आए ला लग गिस ने, पानी जोर से रुकत त आथे, एकर ले पहले बइला मन ला घास दे दे। ये दे, एला फिलहाल पकड़त हन। ये देखो संगवारी, चार ठो बइला है, तो पानी आए से पहले जो है ओमन ला नाश्ता पानी दे दी, खात रही। ये देखो, पैरा देल रहिस हे मन ला अभी के। ये चल भाई, कहाँ खड़े है? हट, चल चल, साइड हो, हट, चल चल चल, चल ना। ये देखो, अब थोड़ा सा लानना पड़ही, कर कम पड़ गइस। ओ भाई, ये देखो, हाँ, मुर्गी मन घर अंग जात हे, पानी आथे ना, तो छई अंग जात हे। नहीं चलता अब घर। ये देखो, जितना मुर्गी मन जो है छाँव में आ गिन, डर से भागत हैं, लेकिन ये देखो, तो देखो संगवारी, तुरंत पानी हर किसे गिर गिस भाई, करा देखो। ये देखो भाई, डोंगा लगिस हे करा, जम्मो छानी के पानी करा आथे। हाँ, हमार बाड़ी ला देखो, पूरा जंगल जंगल दिखत हे दे। आर में हूँ, ये ओर हूँ। ओ भाई साहब, प्रीशा भी आ गई। हे, का करत रहे ते? का करत रहे? नहीं। ते? मटकी मांगत रहे। मटकी मांगत रहे? अरे बाप रे, बर्तन धोत रहिस हे अभी। हाँ, मटकी मांगत रहिस ना। हमार होशियार प्रीशा ननी। चल घर में चल। चल, चल, चल। हैं? काय? फेन चॉकलेट ला हेर लाने। चॉकलेट हेरत रही तो बटकी मांगत हूँ कहत। हाँ, अरे। चॉकलेट ला हेर हेर खात हे, का करत रहे कहत, बटकी मांगत रहे कहत। नहीं, करत रहे। तो संगवारी मन, ए रहे हमर रूम। ते देखो यार, हमर रूम है। ये दे, आए चॉकलेट ला हेरे बर ना, मैं यंग करे रहे। ते देखो, कुर्सी टेंकिस हे करा। पॉकेट मने करे रहे ना चॉकलेट, तेला हेर हेर लेगिस, सब ला निपटा दिस। सब ला खा दे होते ना, हैं? तो जैसे तरका था बंदरिया मन का। हैं? ए, खाना नहीं बने रे, नहीं बने। तो चाय पिए ने का जो? ये। हाँ? पिए ने? हैं? चला, चटनी खा बोले। चाय पी। चाय पिए हरो दे, चाय निकाल। गरम नहीं है यो। कौन खान? हाँ, गरम कटी कटी। कौन कौन खान? दोनों हैं। हड़वाही ना ले। दे दे रोटी। धीरे, धीरे, धीरे। ले रोटी दे। हाँ। ले ले। पता पीबे, नहीं पिए जा चाहा। ओदा तो भुइयां उछलत हे। धर। यहाँ तो बिल्ली आथे, देख। मैं बिल्ली पापा। आदि बिल्ली। हाँ। ये देखो, ये देखो, बिल्ली ला पकड़ के पियथे, पूछी ला धर। चाबही रे छोड़। कोई नहीं। खाथे ओला धरिस हे गा। लाथे थी। छोड़। देख ना, देख ना, देख ना, देख ना। जान दे ओला, जान दे, बुलन दे। बुलन दे। ते संगवारी मन, मैं लाने हूँ प्लास्टिक, ये देखो। अभी जो है बरसात में ला ओढ़ के बन नींदही, धान नींदही। ये देखो, तीन ठो, एक गुलाबी, एक हरा, पीला। काटबो अभी एला। कैंची में काटबो। ओकर मढ़ा। वही छाता ओढ़ी नहीं, देख तो मैं। छाता ओढ़ी नहीं। ये दे तो। ये छापा है। ये दे। सब में उसने छापा है। ये जो मेछा वाला डोकरा है, दे। ये जो मेछा वाला डोकरा। ने। छाता बचे से। हाँ। ने। ए लो पापा, छाता। हाँ। ये वो तो छाता है। हाँ, पापा, छाता। रहन तो दो। पूरी सा। एला काटबो। हाँ। लाई। टेंशन होना चाहिए। धीरे काटबे, इतने हलाने। ये अइसन होथे जो। ए, सोच जात नहीं तो। गए ना। एकदम सोच के दिख रहा। मोर लगा गिरा दे। तेरी। बस, बस। दादा जी। ठीक है। देख, सोच के दे। मैं टेढ़ा कर दे। ए, लान, ओला लान, ओला काट बोला। हाँ। हुला। मम्मी, पापा, मम्मी खा दे जाना। रहा तो। जा तो जल्दी तैयार हो, पानी ले लान। तो संगवारी मन, अभी जो है मैं खेत अंग आगे हूँ, अपन खेत अंग, और एकरा आए हूँ मैं काम करे बर, काबर कि एकरा पानी अटकाना है अपन खेत में। तो एकरा जो है पानी भागत है संगवारी मन, एकरा फूट गइस हे। तो देखो, ये पानी ला अटकाना है, काबर कि मैं घास फूस एकदम जामत है, तो पानी थोड़े लेवल में रही ना, तो छोटे छोटे घास मन जो है डूब जाही, तो इतना बड़े बड़े नहीं होय। तो ये देखो, मैं लाने हूँ अपन ये हथियार, हमारे टंगिया बोलथे, और ये दोनों लकड़ी ला, तो एकरा गाड़ के जो है एमे वो करके थोड़े से ऐसे छेंका बनाना है, ताकि पानी एकर अटक जाए। ये देखो, काबर कि गड्ढा एकर मिट्टी करहूँ तब ले भी सब पानी एती भाग जाही, फिर से खोखर ले जाही। तेकर बर एला गाड़हूँ और एकरा फिट करहूँ। चलो, फिलहाल मैं अभी अभी आया हूँ गेड़ा लेके घर आंगन ले, घर कति लेके आया हूँ। छाता भी पकड़े हूँ साथ में, काबर कि पानी भी झिटिर झिटिर कर देही। तो चलो, एला फिलहाल मैं गाड़त हूँ एकरा, फिर एमे मिट्टी लदकना है। एला थोड़े से सूजा बनाए के लागही एकरा ला। तो संगवारी हो, अभी तो पानी भी आला लग गइस, मैं जो है भीजत भीजत एकरा ला बंधाई करत है। देखो, लकड़ी उकड़ी ला पूरा गाड़ दे हने और मिट्टी भी लदकत है एकरा, और पानी एती रुके ला लग गइस ने। ये देखो, इच कर ला गड्ढा करत हूँ, काबर कि एकरा मेड़ ला खोद दे ले फिर से मेड़ हर जो है फुड़ियाही। तेकर बर देखे तेच ला जो है थोड़े से कोड़ के एकरा डाल दे मिट्टी, और एकरा अच्छा से रुकत है। देखो, चलो फटाफट फिलहाल ला कंप्लीट करूँ, काबर कि पानी भी दे जोर से आत है, धीरे धीरे बढ़त जात है, हमें भीजत जात। ये देखो बाल मन है पानी। तो चलो फटाफट करके जो है घर कति चली। तो फाइनली संगवारी मन एकरा जो है कंप्लीट हो गए। ये देखो, अब एकरा मेड़ बन गए। तो चलत हूँ मैं सीधा अभी घर। और देखो, कीचड़ कीचड़ हो गइस हे, हाथ पैर मन फावड़ा भी। तो एला जो है ओकरा धो धुआ लेबो कोई करा। ये दे करा मन हे पानी हे खेत मन हे। चलो धो धा के जो है कंप्लीट करिहूँ मन ला। ये मोर छाता, लेकिन मैं भीजत हूँ। ये बाल में इतना पानी है कि का ही बताई। तो संगवारी मन, मैं जो है भीज भुजा के आगे न घर, और हाँ, प्रिशा ह पहनिस हे साड़ी। ये देखो भाई, साड़ी पहनिस हे, हमन सब झन ला जोहारत रही साड़ी पहन के। एकरा शीशा देखत हे करा, ये देखो, हाँ दे। ओकर बई ल पहनाए ल कहिस हे। हैं? यंग देखत हे, ददा ददा करत हे। कौन पिन्हा दिस? बई पिन्हा दिस। आंगनबाड़ी जावे कि नहीं आज? प्रिशा? ए, मगन हे अपन साड़ी पिन्हे। तो संगवारी मन, अभी जो है हमन खेत अंग जात हन, अभी रेनकोट पहिर के, काबर कि रोपा लगाए जात हन। त खेत में जो है धान बहुत पातर पातर हो गइस हे, ओला उखाड़ के जो है फिर से लगात हन, तेकर बर जात हन। और साथ में है प्रिशा की मम्मी, जो कि खुमरी ओढ़िस हे, ये देखो, खुमरी ला ओढ़िस हे। हाँ, मैं पहने हूँ रेनकोट ला। हाँ, संगवारी मन, देखो मोबाइल के जुगाड़ व्यवस्था, पन्नी भी पकड़े हूँ मोबाइल जोरे बर। अब पानी हल्का हल्का गिरत हे अभी, ज़्यादा तो नहीं गिरत हे, हल्का हल्का गिरत हे। अभी देखो, ये धान ला जो है परसों बुनाई करिन हे। ये देखो, अब एती के इतना बड़े बड़े हे, अभी परसों बुनाई करिन हे, तो बहुत लेट ले निकली हे। ये देखो, रास्ता मन पूरा गीला गीला। ये देखो, चिड़िया उड़ात हे, फोफी चिड़िया, सफेद सफेद। कहाँ गिन, कहाँ गिन, ओती भाग गिन। ये देखो भाई, फिसलनदार। मेरे चप्पल भी नहीं पहने होंगे। कौन कोसम खवैया हे, बीच में डगाल ला काट दिस हे, कोसम पेड़ हे। ये दे। तो संगवारी मन, हमन खेत करा पहुँचने वाला हन। ये देखो, एती हर मोर चाचा घर के, जो कि रोपा लगा डारिन एती। और देखो, एक करा लगात हे, पातर पातर हे, ते मन ला जो है उखाड़ उखाड़ के लगात हे। स्पेशल रोपा तो लगात नहीं हन, इनके ला उखाड़ के हम लगात हे। ये देखो, ये रहे हमर खेत, ये दे साइड के ला उखाड़िन हे, देखो, इनके ला एक साइड के ला उखाड़ दिन हे और फिर से लगाही करल। तो चलो, करा उतरत हन फिलहाल। कहाँ ले जावे ते? हैं? भाई, ये बताओ भाई, एकदम पातर हे, तीमन ला उखाड़ उखाड़ के फिर से रोपा लगाना हे। बड़ पातर हो गइस हे टाइम। कहाँ ला जाबो, वही अंग ला की? हैं? एंग ला जाबो, एंग ला। और दे मोर दाई मन निंदत हे। तो संगवारी मन, हमन जो है 8-10 बंडल अभी उखाड़ चुके हन। ये देखो, तीन, चार, 10 ले ज़्यादा हो गइस ना, 12-15 ठो निकाल डारे ने। देखो, मैं साइड ला उखाड़त हूँ, मैं साइड ला, और जितना भी उखाड़त हन, ओकर एती गंदा पानी हो जात हे। देखो, एती साफ हे थोड़े से, बहुत पतला धान हे, तेकर बर उखाड़ के एला जो है जोताई करके फिर से एमन लगाना हे। तेकर बर, हैं? नहीं देखो, प्रिशा के मम्मी तो प्लास्टिक ला ओढ़िस हे, खुमरी बोलथे एला, और सिर में रस्सी बांध दिस हे, देखो। ये ले। मिट्टी में रस्सी ला हल्का से धो देथन, तब हल्का हो जाथे, पूरा गांठ गांठ टाइप से रह जाथे। ये। तो संगवारी मन, अभी जो है एक साइड के निंदाई हो गए और अभी एला ले जात हे ओती रोपे बर। ये देखो, प्रिशा के मम्मी पकड़त हे, ले जात हे। सब पौधा मन ला धान के। ये देखो, काफी बड़े बड़े हो गइस हे, बहुत लंबा लंबा हो गइस हे। तो धरत हे दे, मैं भी पकड़त हूँ। एला पकड़, एक तरफ। ये देखो भाई, तो खेत में ले जाना है, एकदम मत दइए तेन सब ला। तो संगवारी मन, धान ला जो है मैं हती रख दे हने, और अभी जात हूँ मैं घर खाना खाए बर, काबर कि खाना नहीं खाए रहे मैं। और संगवारी मन, प्रिशा भी घर में है, वो भी नहीं खाइस हे, दूसर घर अंगे खेलत हे। चलो जात हूँ, ओला भी खाना वाना खिला राखूँ और फिर से मैं आहूँ एक कति काम करे बर। चलो भाई, तो अब पानी फिर से जो है गिरे लगिस ने छोटे छोटे बूंद बूंद, तो पर रेनकोट ला लगाया जाए फिर से। यहाँ रखे रहूँ, तो बिना लगाए भी घर तक पहुँच जाऊँ, काबर कि काफ़ी छोटे छोटे गिरत हे। चलो, तो संगवारी मन, मैं जो है घर जाके फिर से जो है खेत कति आत हूँ, और अभी पकड़े हूँ मैं छतरी, और अभी मैं आत हूँ संगवारी मन, हमर बइला मन ला, छेरी मन ला जो है चरात हे ती मोसियान मन, तो ओमन ला लेहे बर आत हूँ, काबर कि खेती पाती सब कति हो गइस हे ना, तो जो है छेंक छेंक के लानना पड़थे, तो मन ओयंग चरात हे, ते मन लेहे बर जात हूँ। ये देखो संगवारी मन, ये खेत के धान ह मस्त होए हे। ये देखो भाई, टिकरा बोलथे हमर एती ला, तो टिकरा में धान गजब के होए हे। ये देखो, खेत ले भी बढ़िया होए हे धान ह, का सुंदर दिखत हे। हमर बइला मन हे संगवारी मन, ओदे ओ कति खड़े हे, ते मन लेहे बर आत हूँ मैं। ये देखो, खड़े हे, एमन ला सुबह सुबह नांगर जोताई चलत रहिस ना, तो थकिन हे बेचारा मन, चर चरा के जो है खड़े हे। तो चलो, एमन ला खेत के ले जाना है अभी घर, घर में आराम करही। तो बड़े बइला मन ला पहले खेदत हूँ। तो देखो संगवारी मन, हमर गरुआ मन जो है डगरे डगर रेंगे ला शुरू कर दिन ने, चारों के चारों। और हमर छेरी मन पीछे अंग हे, जो कि आत हे ओती, मोर सियान मन लानत हे। अरे मन ला मैं ले जात हूँ। चल, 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 हे, चल, चल। छोटे से डगर हे, तेमे ले जाना पड़थे, काबर कि एंग धान हे, ओंग धान हे। हाँ, चलो, चलो, चलो। चलो, डगर, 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 डगर। ये देखो संगवारी, इसने डगर हे। ये नीचे में हे तो खेत, ये खेत। चल, चल, चल। ला, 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 जल्दी ला। ये देखो संगवारी, हम सबके सब आत हे और फाइनली हमन एदे रोड पहुंच गए हन एकरा के। ये देखो, हमर एती कच्ची रोड हे। तो फाइनली पायल छार मेड़ मन ले हमन निकल गए न रोड में। तो ये देखो, कुछ ही दूरी में हमर घर हे। तो चलो, ये देखो, आधा हमर छेरी मन भी निकल गए न, और बड़का बइला मन आगे हे, और छोटे मन पीछे हे, और मोर भाई घर के बइला मन पाछू में। वो देखो भाई, हाँ, सब छेरी मन चें में चें में करत रेंगत हे। चलो, चलो, चलो। हाँ। अउ एकरा के डगर ला देखो संगवारी मन, एकरा जो है रोड में किसे पानी भर रखिस हे। हमर छेरी बइला मन जो है छेवा छेवा के रेंगत हे। देखो भाई, एंग तो गाड़ी चलाना भी बहुत दिक्कत रथे। काबर कि चिखला है ना, गड्ढा गड्ढा में चिखला, गाड़ी भी गड़ा जाए एक बार। हमर अंग के रास्ता है, सब ट्रैक्टर के कमाल है, ट्रैक्टर खराब कर दिस हे। चलो, चलो। ये देखो संगवारी मन, अचानक धूप कर देथे। ये देखो, हमन घर भी पहुंच गए। ये देखो, सब ला बांधना है अभी। हाँ, आधा छेरी मन घर में घुसत हे, बइला मन ही करत हे बाहर में, कटहर पेड़ करा। ये देखो भाई, हमर घर हरे। हे, चलो, चलो। देख तो ऋषि मुनि ला एक बार देख। तो संगवारी मन, हमर प्रिशा आज बनिस हे ऋषि मुनि। ये देखो, चुंदा बांधिस हे और लाइट धरिस हे। ये देखो भाई, और हमन हन अपन रूम में। तो संगवारी मन, आज के ब्लॉग ला यहीं समाप्त करत हन। मिलत हन अगला ब्लॉग में, तब तक बर बाय।